सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल 14 अप्रैल के सभे जगह पर लॉकडाउन फेज 1 के मियाद पूरा हो रहा है। कितने जगह पर लॉकडाउन खत्म होवे से पहले ही 30 अप्रैल तक लॉकडाउन के अवधि बढ़ा देवल गया है। बाकी जगह पर बढ़ावे के तैयारी चल रहा है, काहे से कि कोरोना के सबला कारगर दवाई है लॉकडाउन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज लॉकडाउन फेज 2 के घोषणा कर सका था। लॉकडाउन के चलते दुनिया के दोसर देश के तुलना में अपन देश भारत में कोरोना के प्रकोप कम है। तैयो देश में अबले कोरोना के कुल मरीज के संख्या 8,447 तक पहुंच गया है, जकरा में 273 कोरोना मरीज के मौत हो गया है त 716 मरीज भला चंगा होके अपन घर लौट गए है। देश में कोरोना के सबला बेसी मरीज महाराष्ट्र में 1,982, दूसरा नंबर पर दिल्ली में 1,154 और तीसरा नंबर पर तमिलनाडु है, जहां पर कोरोना मरीज के संख्या 969 तक पहुंच गया है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 64 है। अबले कोरोना से एगो आदमी के मौत होलक है त 22 गो कोरोना मरीज ठीक भी होलक है। गया जी में कोरोना के 5 गो मरीज हलन। जांच के बाद 3 गो मरीज के रिपोर्ट नेगेटिव आयल है, बाकी 2 गो मरीज के रिपोर्ट पॉजिटिव है। कोरोना के अबले सबला कारगर दवाई HCQ के सप्लाई भारत दुनिया के 13 देश में करत। अमेरिका में HCQ के पहिलका खेप पहुंच भी गया है। कल NCR में भूकंप के झटका महसूस कल गया। रिक्टर पैमाना पर भूकंप के तीव्रता 3.5 के आसपास है। मुंबई के ताज होटल में कोरोना के इलाज में लगल डॉक्टर और नर्स के रहे के व्यवस्था है। बाकी ताज होटल के 6 गो कर्मचारी कोरोना पॉजिटिव जांच में ऐलन है। पटियाला में निहंग सिख समुदाय के लोग पुलिस वालन पर तलवार से हमला कर दिलन। एगो पुलिस वाला के हाथ कट गए, जेकर अस्पताल में मशक्कत करे के बाद हाथ जोड़ देवल गए। आओ पुलिस वाला घायल हथन। यही बीच 7 गो सिख के गिरफ्तार कर लेवल गए है। बिहार के प्रमुख जिला अस्पताल में आज से OPD काम करे लगत। कोरोना मुरानी के दोनों बेटी सजा और जया के रिपोर्ट नेगेटिव आयल है। मुरानी शाहरुख खान के दोस्त हथन। भारत के जवाबी कार्रवाई में पाकिस्तान के 15 गो सैनिक के साथे 8 गो आतंकी ढेर हो गए। ब्रिटेन के प्रधानमंत्री बोरिस जॉनसन जे कोरोना पीड़ित हलन, उनकरा अस्पताल से छुट्टी दे देवल गए। उत्तर कोरिया के तानाशाह किम जोंग अपन बहन के महत्वपूर्ण पद देलक है। दुनिया में कोरोना से सबला बेसी मौत अमेरिका में होल है। चीन में फिर से कोरोना पांव पसार रहा है। कल कोरोना के 100 गो मरीज के पहचान चीन में कैल गेल है। नेपाल के जालिम मुखिया के नेपाली पुलिस गिरफ्तार कर लेलक है। ये जालिम मुखिया 24 गो जमाती सभे के छिपा के रखले हलक। दुनिया भर में जैसे लॉकडाउन के अनुपालन कर जा रहा है, दुनिया के सभे खेल पर भी एकदम से लॉकडाउन लगल है। सभे खिलाड़ी अपन अपन घर में प्रैक्टिस कर रहा है। और जहाँ तक मौसम के सवाल है, कल दिल्ली ई बच्छर के सबला गर्म दिन रहल। जहाँ के तापमान 37 डिग्री से ऊपरे नापल गया। एने रात में आसमान में बदरी आयल तो मौसम में गर्मी के साथ ठंडापन भी है। और चले चले अपने सभी से निहोरा, कोरोना के प्रकोप अभियो है, जबले सरकार लॉकडाउन रखे लॉकडाउन के अनुपालन करथिन, बेसी से बेसी अपन समय घर में बिताथिन, बड़ी जरूरी हो तो बाहर निकलथिन, बाकी सावधानी के साथ सोशल डिस्टेंस के पालन करथिन। और चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।